ఓం శ్రీమాత్రే నమః. ఓం శ్రీ వారాహీదేవ్యై నమః. శ్రీ వారాహి సహస్రనామ స్తోత్రం. దేవ్యువాచ శ్రీకంఠా కరుణా సింధో దీనబంధో జగత్పతే భూతిభూషిత సర్వాంగ పరాత్పరతర ప్రభో కృతాంజలిపుటా భూత్వా పృచ్ఛామ్యేకం దయానిధే ఆధ్యాయ చిత్స్వరూపాయ నిర్వికార నిరంజన బోధాతీత జ్ఞానగమ్య కూటస్థానంద విగ్రహ అగ్రాహ్యతీంద్రియా శుద్ధ నిరీహ స్వావభాసికా గుణాతీత నిష్ప్రపంచ హ్యావాజ్మానసగోచరా ప్రకృతి జగదుత్పత్తి స్థితి సంహారకారిణి రక్షార్థం జగతో దేవా కార్యార్థం వాసురద్విషాం నాశాయ ధత్తే సా దేహం తత్తత్కార్యైకసాధకం తత్ర భూధరణార్థాయ యజ్ఞవిస్తారహేతవే విద్యుత్కేశహిరణ్యాక్ష బాలాకాదివధాయ చ ఆవిర్బభూవ యా శక్తిర్ఘోరా భూధారణరూపిణి వారాహి వికటాకార దానవాసురనాశిని సద్యః సిద్ధికరీ దేవి ఘోరద్ఘోరతరా శివా తస్యాః సహస్రనామాఖ్యం స్తోత్రం మే సముదీరయ కృపాలేశోస్త్రిమయీ చేద్భాగ్యం మే యది వా భవేత్ అనుగ్రాహ్య యద్యహం స్యాం తదా వద దయానిధే ఈశ్వర ఉవాచ సాధు సాధు వరారోహే ధన్యా బాహుమతాసి మే శుశ్రూషయా సముత్పన్నా భక్తిః శ్రద్ధాన్వితా తవ సహస్రనామ వారాహ్యః సర్వసిద్ధివిధాయి చ తవ చేన్నా ప్రవక్ష్యామి ప్రియే కస్య వదామ్యహం కింతు గోప్యం ప్రయత్నేన సంరక్ష్యం ప్రాణతోపి చ విశేషతః కలియుగే న దేయం యస్య కస్యచిత్ సర్వేణ్యతా సిద్ధిబాజో భవిష్యంతి వరాననే. ఓం అస్య శ్రీ వారాహి సహస్రనామ స్తోత్రస్య మహాదేవ ఋషిః అనుష్ఠుప్ ఛందః శ్రీ వారాహి దేవతా ఐం బీజం క్రోం శక్తిః హుం కీలకం మమ సర్వార్థ సిద్ధ్యర్థే జపే వినియోగః. ఓం వారాహి వామని వామా బగళా వాసవి వసుః వైదేహీ వీరసుర్బాలా వరదా విష్ణువల్లభా వందితా వసుధావశ్యా వ్యాత్తాస్యా వంచినీ బలా వసుంధరా వీతిహోత్రా వీతరాగా విహయసి సర్వాఖని ప్రియా కామ్యా కమలా కాంచనీ రమా ధూమ్రా కపాలినీ వామా కురుకుల్లా కళావతీ యామ్యాగ్నేయధరా ధన్యా ధర్మిణీ ధ్యానినీ ధ్రువా ధృతిర్లక్ష్మీర్జయా తుష్టిః శక్తిర్మేధా తపస్వినీ వేదా జయా కృతిః కాంతిః స్వాహా శాంతిర్దమారతిః లజ్జామతి స్మృతిర్నిద్రా తంత్రా గౌరీ శివా స్వదా చండీ దుర్గా భయా భీమా భాషా భామా భయానకా భూదారా భయః భీరుర్ భైరవీ బంగరా భటీ
गुर्गुरा घोषणा घोरा घोषिणी घोणसंयुता घना घना गर्घरा च घोणयुक्ता घनाशिनी पूर्वाग्नेयी यातु याम्या वायव्युत्तरवारुणी ऐशान्युर्ध्वादः स्थिता च पृष्ठदक्षाग्रवामगा हृन्नाभिब्रह्मरन्ध्रार्का स्वर्गपातालभूमिगा ऐं श्रीः ह्रीः क्लीं तीर्थगतिः प्रीतिर्दीर्घिः कलाव्यया ऋग्याजुः सामरूपा च परा पौत्रिण्युदुम्बरा गदासी शक्तिचापेषु शूलचक्रश्चिधारिणी जरति युवती बाला चतुरङ्गबलोत्कटा सत्याक्षरा निधिर्नेत्री धात्री पौत्री परापटुः क्षेत्रज्ञा कम्पिनी ज्येष्ठा दुरादर्शा दुरन्धरा मालिनी मानिनी माता माननीया मनस्विनी मदोत्कटा मन्युकरी मनुरूपा मनोजवा मेधस्विनी मध्यरता मधुपा मङ्गलामरा माया माता मयहरि मृडानी महिलामृतिः महदेवी मोहहरि मञ्जुर्मृत्युञ्जयामला मांसला मानवा मूला महारातिर्मदालसा मृगां कामेन कामान्या महिषग्निमदन्तिका मूर्छा मोहमृषा मोघा मदमृत्युमलापः सिंहक्षा महिषा व्याघ्र मृगक्रोडाननाधुनी धरणी धारिणी धेनुर्धरित्री दावनीधवा धर्मध्वनाध्यानपरा धनधान्यधरप्रदा पापदोषरिपुव्याधि नाशिनी सिद्धिदायिनी कलाकाष्ठाक्षमापक्षा हस्फुटी श्वासरूपिणी समृद्धा सुभुजा रौद्री राधा रागरमारणिः रामारतिप्रिया रुष्टा रक्षिणी रविमध्यगा रजनी रमणीरेवा रङ्किनी रञ्जनी रमा रोषा रोषवती रूक्षा करिराजप्रदारता रूक्षा रूपवती रास्या रुद्राणी रणपण्डिता गङ्गा च यमुना चैव सरस्वती स्वसूर्मधुः गण्डकी तुङ्गभद्रा च कावेरी कौशिकी पटुः कट्वोरगवती चारा सहस्राक्षा प्रदर्दना सर्वज्ञा शाङ्करी शास्त्री जटाधारिण्ययोरधा यावनी सौरभी कुब्जा वक्रतुण्डा वदोद्यता चन्द्रापीडवेदवेद्या शङ्किनी नीललोहिता ध्यानातीता परिच्छेद्या मृत्युरूपा त्रिवर्गदा अरूपा बहुरूपा च नानारूपा नतानना वृषा कपिर्वृषारूढा वृषेशी वृषवाहना वृषप्रिया वृषावर्ता वृषपर्वा वृषाकृतिः कोदण्डिनी नागचूडा चक्षुष्या परमार्दिका दुर्वासा दुर्गहा देवी दुरावासा दुरारिहा दुर्गा राधा दुःखहन्त्री दुराराध्या दवीयसी दुरावासा दुष्प्रहस्ता
दुष्प्रकम्पादुरूपिणी सुवेणी रमणी श्यामा मृगव्याधार्गतापिनी उग्राताक्षी पाशुपति कौणपी कुणपाशना कपर्दिनी कामकामा कमनीया कलोज्ज्वला कासावहृत्कारकानि कम्बुखण्डीकृतागमा कर्कशाकारणा कान्ता कल्पा कल्पा कटा श्मशाननिलया भिन्ना गजारूढा गजापः तत्प्रिया तत्पराराया स्वर्भानुः कालवञ्चिनी शाखा विशाखा गोशाखा शुशाखा शेषशाकिनी व्यङ्गा शुभाङ्गा वामाङ्गा नीलाङ्गा नङ्गरूपिणी साङ्गोपाङ्गाञ्च सारङ्गा शुभाङ्गा रङ्गरूपिणी भद्रा सुभद्रा भद्राक्षी सिंहिका विनतादितिः हृद्या वद्या सुपद्या च गद्यपद्या प्रिया प्रसूः चर्चिका भोगवत्याम्बा सारसी शबरी नटी योगिनी पुष्कलानन्ता परा साङ्ख्या सची सती निम्नगा निम्ननाभिश्च सहिष्णुजागृती लिपिः दमयन्ती दमीदण्डोर्दण्डिनी दारदायिका दीपिनी दाविनी धात्री दक्षकन्या दम्याधरत् दाहिनी द्रविणी दर्वी दण्डिनी दण्डनायिका दानप्रिया दोषहन्त्री दुःखदारिद्र्यनाशिनी दोषदा दोषकृतोग्री दोहती देविका धना दर्वीकरी दुर्वलिता दुर्यगा द्वयवादिनी चराचरनन्तवृष्टिर्उन्मत्ता कमलालसा तारिणी तारकान्तार परमात्माब्जलोचना इन्दुर्हिरण्यकवचा व्यवस्था व्यवसायिका ईशनन्दानदीनागे यक्षिणी सर्पिणी वरी सुधासुरा विश्वसः सुवर्णाङ्गदधारिणी जननी प्रीतिभागेशी साम्राज्ञी संविदुत्तमा अमेयारिष्टदमनी पिङ्गळालिङ्गधारिणी चामुण्डा प्लाविनी हला बृहज्योतिरुरुक्रमा सुप्रतीका च सुग्रीवा हव्यवहा प्रलापिनी नभस्या माधवी ज्येष्ठा शिशिरज्वालिनी रुचिः शुक्ला शुक्रा शुचा शोका शुकी भेकी पिकी भकी वृषधश्वानभो योनिः सुप्रतीका विभावरी गर्विता गुर्विणी गण्या गुरुर्गुरुधरी गया गन्धर्वी गणिका गुन्द्रा गारुडी गोपिका ग्रगा गणेशी गामिनी गन्ता गोपतिर्गन्धिनी गवी गर्जिता गाननी घोना गोरक्षा गोविदां गतिः क्रातिकी क्रतिकृत्कोष्ठी गर्भरूपा गुणैषिणी पारस्करी पाञ्चनदा बहुरूपा विरूपिका ऊहव्यूहदुरूह च सम्मोहमोहहरिणी यज्ञविग्रहिणी यज्ञा यायजूका यशस्विनी अग्निष्टोमत्यग्निष्टोमा वाजपेयश्च षोडशी पुण्डरीकश्वमेधश्च राजसूयश्च नाभसः स्विष्टकृत्बाहुसौवर्णो
गोसवश्च महव्रतः विश्वजित्ब्रह्मयज्ञश्च प्राजापत्यशिलायुवः अश्वक्रान्ता रथक्रान्ता विष्णुक्रान्ता विभावसुः सूर्यक्रान्ता गजक्रान्ता बलिभिन्नागयज्ञकः सावित्री चार्धसावित्री सर्वतो भद्रवारुणा आदित्यामय गोदोह गवामय मृगामया सर्पमयः कालपिञ्जः कौण्डिन्योपनागाहलः अग्निविद्वादशाः स्वो पांशुः सोमविधोहनः अश्वप्रतिग्रहो बर्हि रथोऽभ्युदयबुद्धिराट् सर्वस्वदक्षिणो दीक्षा सोमाख्या समिदाह्वयः कटायनश्च गोदोहः स्वाहकारास्तानुनापात् दण्डापुरुषमेधश्च श्येनो वज्र ईशूर्यमः अङ्गीराः कङ्कभेरुण्डा चन्द्रायणपरायणा ज्योतिष्टोमः कुदोदर्शो नन्द्याख्यः पौर्णमासिकः गजप्रतिग्रहो रात्रिः सौरभः शाङ्कलायनः सौभाग्यकृश्चकारीशो बैदलायन रामठौ शोचिष्कारी नाचिकेतः शान्तिकृत्पुष्टिकृत्तदा वैनतेयोच्चाटनौ च वशीकरणमारणे त्रैलोक्यमोहनो वीरः कन्दर्पबलशातनः शङ्खचूडो गजच्चायो रौद्राख्यो विष्णुविक्रमः भैरवः कवहक्याश्च वभ्रूतोष्टकपालकः श्रौषट्वौषट्वषट्कारः पाकसंस्थापरिश्रुति चयनो नरमेधश्च कारीरत्नदानिका सौत्रामणि च भारुन्द बर्हस्पत्यो बलं गमः प्रचेताः सर्वसत्रश्च गजमेधः करम्भकः हविः संस्था पाकसंस्था गरुत्मती सत्यसूर्यश्च मसः सृक्सृवोलुखलमेक्षणी चपलो मन्तनी मेढी यूपः प्राङ्वंसकुञ्चिका रश्मिरंसुश्च दोभ्यश्च वारुणोदः पविः कुता आप्तोर्यामो द्रोणकलशो मैत्रावरुण अश्विनः पात्नीवतश्च मन्ती च हरियोजन एव च प्रतिप्रस्थानशुक्रौ च सामिधेनि समित्समा होतर्ध्वर्युस्ततोद्घाता नेता त्वष्टा च योत्रिका अग्निध्रोचावकाष्ठावग्रावस्तुत्प्रतर्दकः सुब्रह्मण्यो ब्राह्मणश्च मैत्रावरुणवारुणौ प्रस्तोता प्रतिप्रस्ताता यजमानो ध्रुवं त्रिका आमीक्षा वृषदाज्यं च हव्यं कव्यं च रुःपयः जुहुर्गावोपभृद्ब्रह्मा त्रयी त्रेता तरस्विनी पुरोडाशः पशुकर्षः प्रोक्षणी ब्रह्मयज्ञिनी अग्निजिह्वा दर्भरोमा ब्रह्मशीर्षा महोदरी अमृता प्राशिका नारायणी नग्नादिगम्बरा ओंकारिणी चतुर्वेदरूपा श्रुतिरनुल्बणा अष्टादशभुजारम्भा सत्या गगनचारिणी
भीमवक्त्रा महावक्त्रा कीर्तिरकृष्णपिङ्गळा कृष्णमूर्धा महामूर्धा घोरमूर्धा भयानना घोरानना घोरजिह्वा घोररावा महाव्रता दीप्तास्या दीप्तनेत्रा च चण्डप्रहरणा झटी सुरभिसौलभी वीची छाया सन्ध्या च मांसला कृष्णा कृष्णाम्बरा कृष्णा शार्गिणी कृष्णवल्लभा त्रासिनी मोहिनी द्वेष्या मृत्युरूपा भयापहा भीषणा दानवेन्द्रग्नि कल्पकर्ता क्षयङ्करी अभया पृथिवी साध्वी केशिनी व्याधिजन्मः अक्षोभ्याह्लादिनी कन्या पवित्रा रोषिणी शुभा कन्या देवी सुरादेवी भीमादेवी मदन्तिका शाकम्भरी महाश्वेता धूम्रा धूम्रेश्वरीश्वरी वीरभद्रा महाभद्रा महादेवी महासुरी श्मशानवासिनी दीप्ता चितिसंस्था चितिप्रिया कपालहस्तकट्वाङ्गी खड्गिनी शूलिनी हली कान्तारिणी महायोगी योगमार्गायुगग्रह धूम्रकेतुर्महस्यायुर्यगानां परिवर्तिनी अङ्गारिण्यं कुशकरा गम्टावर्णा च चक्रिणी वेताळी ब्रह्मवेताळी महावेताళिका तथा विद्याराज्ञी मोहराज्ञी महाराज्ञी महोदरी भूतं भव्यं भविष्यं च सांख्यं योगस्तपोदमः अध्यात्मं चाधिदैवं चाधिभूतांश एव च घण्टारवा विरूपाक्षी शिखिविश्रीचयप्रिया खड्गशूलगदाहस्ता महिषासुरमर्दिनी मातङ्गी मत्तमातङ्गी कौशिकी ब्रह्मवादिनी उग्रतेजा सिद्धसेना जृम्बिणी मोहिनी तथा जया च विजया चैव विनता कद्रुरेव च धात्री विधात्री विक्रान्ता ध्वस्ता मूर्छा च मूर्छनी दमनी धर्मिणी दम्या छेदिनी तापिनी तपी बन्धिनी बाधिनी बन्धा बोधातीतबुधप्रिया हरिणी हरिणी हन्त्री धरिणी धारिणी धरा विसाधिनी साधिनी च सन्ध्या संगोपनी प्रिया रेवती कालकर्णी च सिद्धिर्लक्ष्मीरुरुन्धती धर्मप्रिया धर्मरतिः धर्मिष्ठा धर्मचारिणी व्युष्टिः ख्यातिः सिनीवाली कुहूरुतुमती मृतिः त्वाष्ट्री वैरोचनी मैत्री नीरजा कैटभेश्वरी भ्रमणी ब्राह्मणी भ्रामा भ्रमरी भ्रामरी भ्रमा निष्कला कलहनीता कौलाकारकळेभरा विद्युज्जिह्वावर्षिणी च हिरण्याक्षा निपातिनी जितकामा कामृगया कोलाकल्पाङ्गिनी कला प्रधाना तारका तारा हितात्मा हितभेदिनी दुरक्षरपरब्रह्मा महदाना महाहवा वारुणी व्यरुणी वाणी वीणा वेणी विहङ्गमा मोदप्रिया मोदकिनी
प्लवनी प्लाविनी प्लुतिः अजरा लोहिता लाक्षा प्रतप्ता विश्वभोजिनी मनोबुद्धिरहंकारः क्षेत्रज्ञा क्षेत्रपालिका चतुर्वेदा चतुर्भारा चतुरन्ता चरुप्रिया चर्विणी चोरिणी चारी शाङ्करी चर्मभैरवी निर्लेपा निष्प्रपञ्चा च प्रशान्ता नित्यविग्रहा स्तव्यास्तव प्रिया व्याळा गुरुराश्रितवत्सला निष्कळङ्का निरालम्भा निर्द्वन्द्वा निष्परिग्रहा निर्गुणा निर्मला नित्या निरीहा निरघानवा निरिन्द्रिया निराभासा निर्मोहा नीतिनायिका निरिन्धना निष्कळा च लीलाकारनिरामया मुण्डा विरूपविकृता पिङ्गळाक्षी गुणोत्तरा पद्मगर्भा महागर्भा विश्वगर्भा विलक्षणा परमात्मा परेशानी परापारा परन्तपा संसारसेतुः क्षूराक्षी मूर्छा मुक्ता मनुप्रिया विस्मया दुर्जया दक्षा धनुहन्त्री दयालया परब्रह्मानन्दरूपा सर्वसिद्धिदायिनी ॐ एवमुट्टामरतन्त्रान् मयोद्धृत्य प्रकाशितं गोपनीयं प्रयत्नेन नाख्येयं यस्य कस्यचित् यदिच्छसि धृतं सिद्धिर्मैश्वर्यं चिरजीविताम् आरोग्यं नृपसम्मानं दानानस्य तु कीर्तयेत् नाम्नां सहस्रं वाराह्यः मया ते समुदीरितं यः पठेत् शृणुयाद्यापि सर्वपापैः प्रमुच्यते अश्वमेधासहस्रस्य वाजपेयशतस्य च पुण्डरीकायुतस्यापि फलं पाठात् प्रजायते पठतः सर्वभावेन सर्वास्युः सिद्धयः करे जायते महदैश्वर्यं सर्वेषां दयितो भवेत् घनसारायते वह्नि रगादोब्धिः कणायते सिद्धयश्चातृणायन्ते विषमप्यामृतायते हरायन्ते महसर्पाः सिंहः क्रीडामृगायते दासायन्ते महीपाला जगन्मित्रायतेऽखिलं तस्मान्नाम्नां सहस्रेण स्तुता सा जगदम्बिका प्रयच्छत्यखिलान् कामान् देहन्ते परमां गतिम् इति उड्डामरतन्त्रे श्री आदिवाराही सहस्रनामस्तोत्रं సంపూర్ణం. నా ఈ వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే తప్పకుండా లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి. నా ఛానల్ గ్రోత్కి సపోర్ట్ చేయండి. ఓం శ్రీ వారాహీదేవి నమః అని కామెంట్ చేయండి.